जानी दर्द वसा जो तो दिल पर ना है दिल तो कहड़ी खबर वसा तू पत्थर जो पुजारी। दोस्तों नव ॾींहुं ईद जो सभई दोस्त जोड़ा जुड़न सां नवा कपड़ा पायो ख़ुशियूं मल्हाइण लॻा ऐं आशिक़ ने माण्हू पंहिंजे महबूब साईं जी बेवफ़ाई में कारा कपड़ा सिबराए ऐं तनहा घुमण लॻो। दोस्तनि पुछियो भला कहिड़ो चक्कर आहे? असवाल मानी हिन कलाम जो शाइर इहो जब्बार राजड़ असांजो पिणु प्यारो दोस्त आहे जंहिंजो ॿोल मां सजण जी नज़र कयां थो। पंहिंजे महबूब साईं खे अर्ज़ु करे थो ओ हिन ईद ते वरी मूं ओ कारो वॻो सिबायो कारो वॻो आशिक़ ने माण्हू चए थो मूं केॾो हुनखे चाहियो ऐं केॾो हुनखे भायो। असवाल मानी पर बेवफ़ा मुंहिंजो ओ जिगर अहिड़ो जलायो तो परदेस में रहां थो ऐं राति जो ॾींहं रोई पंहिंजे सजण खे यादि कंदो आहियां। मुंहिंजे जानी मूंखे मुंहिंजे मिठड़े मूंखे ओ ज़ख़्म अहिड़ो रसायो
शायर राजड़ जबार साईं प्यारो दोस्त पंहिंजे महबूब साईं खे चए थो बेवफा मूं तोखे कोन विसारियो ओ जीअरे मूंखे जानी जीअरे मूंखे